सुंदर। देवता मन कहे लगे, शंकर जी के बेटा? कथे हव। अउ सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मईलोगन नी आय, मईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, त हमन कइसे करबो? कथे हमन ला दू चरही भइया हो। कोई तो उपाय बता दे महाराज। ब्रह्मा कथे उपाय ल मैं नी बता सकूं, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चल ना का तहू कथे मैं नी जांव, अब बड़कन लोग लइका बनाए का डर हे ते, काकर 10 महीना पूरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो किहिस हो। तुमन जाव। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष के सइया म भगवान नारायण शयन करे हे, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अब हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा। काय बचन मन पति पद प्रेमा। नारी के धर्म हे पति के चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे तुलसी बाबा, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहात ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले न या लगड़ दे, तो तोरे छ पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई के आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही। हाँ। दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। एको कनी खाय पिए, हाँ, देरी होगे नी, त गली म निकल जाही, गली म बखानथे कई झन माता मन, मुड़ाय ल गे, देखत रबो। कमाय धमाय रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आहे कहे। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइत संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही नारी बर महापरसाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे नी, कइसे? अउ देवता के परसादी पात हस ते नानमुन बात हे। पति जूठा परसादी, हाँ, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाय हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कहि दे, त मंदवा के थोरे केहेंव बबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप। तागा, हव। अब फैसला कर दे हे भगवान, हे बीमारी सीमारी थोरे हे जी, हे नी? आदमी समझो, हाँ, स्वार्थ प्रेम ला, निस्वार्थ प्रेम ला जानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बीमारी आहे त मइनसे बर आहे, अउ दूसरा जीव ल होहे का? कुकुर ल लगे हे वैक्सीन, धुन अइसे मास्क फास्क पहिरे कुकुर हे। हमर गांव म हमन देखेन भई, क्वारंटाइन में राखे रहय, अउ झिल्ली म दे भात ला, अउ झिल्ली म दे तेला फेंके। भई झिल्ली म काला बने खाबे, अउ बांच जाय तेला फेंक दे त ओला कुकुर देखत रहय। मैं कहांव, हे भगवान, एमन मरही त मरही, ए कुकुर काबर खात होही? एक झन कोरोना कथस, गांव भर ल कोरोना हे, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे वो। हाँ, ट्रक चलत तेमे आ चपक, तोर हिम्मत हे ते। कइसे? अरे तोर ट्रक में मरे बर होही त बाबू, तोरे ट्रक में मरबो। अब मरे के नइ हे नहीं, त एक ठन ट्रक कथस, पूरा जिला के ट्रक ल नान, हम मरन नहीं। काबर? ओला भगवान ऊपर विश्वास हे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो। ओ हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मारने वाला, बचाने वाला कोन हे? भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले कोरोना आहे नहीं, शिव भक्ति बढ़ गे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदिर मन में पांच झन नी रहन, तिहां 50 झन लाइन लगे रथे। दिया के मारे ठिकाना जम जात। हमला शंकर जी व्हाट्सएप कर रहिसे, अरे संभाल न रे, तो हमला सुतन परन नी देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सावन में तो हव कम उपास करे हे गा। कइसे? पहिली अउ अब्बड़ रहा, ये कोरोना हे तेकर ले कम हो गे रिहिसे। कोरोना के पहिली कम उपास हे। कइसे? का वह भांचा उपास, ओकर दुख न नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहत हे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव। त उधार नी ले डारबे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे गा 2 साल पहिली। कइसे? हाँ, बेटा उपास, बेटी उपास। कइसे? अउ तीजा हा तो फेवरेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हो? कथे, नी जानत हस? हमन करू भात खाय ल जाथन, धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन अउ फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हमर गांव के मन कहत हो, तुमन ल नी जानन हम। तुमन कइसे खाथो तेला हमन का जानत। हमर गांव के मन ला कहत हो जी। आओ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। तिजहारिन मन बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। लटे पटे 10 बजे उठही, अउ उठही त बहिनी बहिनी सकलाय रथे। ओ दूसरा बहिनी ल कहत हे, रमेसरी, कथे, काय बड़े दीदी? भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे त पी देबो न कहत। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, 1 बजे, 1 बजे मुखारी चबाथे। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत हे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लफ लफ करत रोगहा, कहाँ उपास? कइसे? कइसनो रहय बपरी मन, हे नी, कतरा खाय त खतरा रहय, लेकिन एकर उपास ल पूरा करथे। अब इकरे उपास में प्रसन्न होके राम कृष्ण जनम लेथे। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ एकरे प्रताप से राम कृष्ण के जनम होथे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईश गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईश गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान ल पैदा करे ते महतारी कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के, आपे मन के बीच के बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त राम ल पैदा करे के पावर हमर छत्तीसगढ़ के महतारी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अरविंद